मोळामध्ये सरळाच्या कन्या पीतांबराच्या सुरसेना अवमोतांक कन्या चचनिका. चचनिका. नमस्कार. सागर ज्येष्ठ भाता सुशील आता अपराध मोठं मोठं क्षमा मागतो मध्ये क्षमा करी. अरे बाबा, तम्ही कोण परिचय? तम्ही महान कुमार, तम्ही महान, तम्ही आजी आमच्या करीच्या सर्वस्व महान. तम्ही कुणीमध्ये मदत करून क्षमा मागूच्या कुमार. चचनिका, तमे प्रथम देखरे नहीं जाई छमो मन प्राण सब किछि. चचनिका, कुमार ई दुनिया मोर केही नांती कुमार. तम पाखरे मो फसेची शरण. तम सन मो पद तले नुंगी जाछि मो मन मदियो मो वर्चस्व मो चचनिका. ମୁଁ ବି ତମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଇ କୁମାର, ଆଉ ତମକୁ ନେଇ ମୁଁ ଭରସା ବି କରିଛି କୁମାର. ତମେ ଜାଣିଛ ଏ ଚଚନିକାଟା ବି ବନ୍ଦ କାଠରୁ ବାହାରି ଗୋଟିଏ ମୁକ୍ତାକାଶ ତଳେ ଉଡ଼ି ବୁଲୁଛି ସତେ ଯେମିତି ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ପ୍ରଜାପତି ପରି. କୁମାର, ଏ ସ୍ୱପ୍ନ ନା ବାସ୍ତବତା? अरे वास्तव बेले बेले प्रेम एमिति हेई जाए ये जेमिति अदिय मन बसी जाए ठीक सेमिति आम प्रेम हेई जाए. कुमार, तमे सता कहुଛ कुमार, ମୁଁ ବି ତମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ.
Thank you.